शिवशक्तयुक्तो यदि भवति शक्तप्रभवितुं न शेदं देवो न खलु कुशलस्पदिद्युमभिः अधस्त्वामाराध्यां हरिहरविरिञ्जादिपिरभि प्रणन्तुं स्तोतुं वा कथमत्रुदपुण्यप्रभवति दनीयां सम्भांशुं दवसरणभङ्गेर्घुभवं विरिञ्जश्चञ्जचिन्वन् विरसयति लोकानविकलं वहत्येनं सौरिज्ञी कदमभि सहस्रेण सरिषं स्खरसङ्कुशयनं भजति बसिजोदुलानविदम् आविद्यानां मन्दस्मिरमिहिरद्विभेरिनगरी जडानां चैतन्यस्तबहं मकरन्दसृजिजरी दरिद्राणां सिन्दामणिगुणनिका जन्मजलतौ निमग्नानां तमिश्च मुररिभूवराहस्य भवति द्वन्द्वन्यपाणिभ्यां भवभयवरोतो दैवदनगणग दवै मे कणैवासी प्रकटिवरादी अभिनया भयाद्रियतुं तादुं पलनबीचवाञ्जा समतिकं शरण्ये लोकानां दवगी शरणे विनिवनौ हरिदास्माराध्य प्रणजन सौगाजय जननीं पुराणारि भूत्वा पुररिभुमभिकिशोभमणयत् स्मेरौ विद्वां नत्वा रतिनयने गण्यवपुषा मुनीनाभ्यन्देह प्रभवति हि मोगाय महतां धनुपौष्पं मौर्वी मधुकरमयी पञ्चविशिका वसन्ता सम्बन्धो मलयमरुद्यो योदरणदा ददाभेग सर्वं हिमिकेरिषितो कामभिक्रिभुवाम् अभाङ्गते लभत्वा जगतितमणङ्गो विजयते गिवान् गाञ्जीतामा करिकलभकुम्भस्तनाताः परीक्षैणमत्य परिणदसुचन्दरवदना धनुपाणां पाशं शृणिभ्यमिभितदानकरतलै पुरस्दाता सादं न पुरमतिद्रोहो पुरिशिकः सुधासिन्दूरं मध्ये सुरविडव्याडी परिते मणिद्वीपे नीभो भवनति सिन्दामणिगृहे स्वीकारे मञ्जे परमसुभभ्रयोनिलयां भजन्ति द्वां धन्यां गदिसनसिदानन्दलहरीं महीमूलाधारे कमभिमणिपूरे हुवदहं स्थितं स्वातिस्त्रेण कृतिमृतकाकसमुपरि मनोभिप्रमुद्ये सकलमभिद्वा कुलबदं सहस्रारे पद्मे सकररकसि भक्त्या विगरसे सुधाधारसरै शरणयुगलान्द्रविकलितै प्रपञ्चं सिञ्जित्ते पुनरभिरसामन्यमकस अवाप्य स्वामा भूमिं भुजगनिभमध्युष्टवल्यं स्वात्मानं कृत्वा स्वपासि कुलकुण्डे कुहरिणी सदुर्पि श्रीकण्डे शिवयुवतीपि पञ्चभिरभि प्रदिग्नामि शम्भो रिवणरिभ्रभिमूलभृदिकृतिभिः सदुर्सच्वारीं सत् वसुदककलास्तिर्द्रिवलयः दिरिकोऽपि सातं दवसरकोणपरिणता वीत्यं सौन्दर्यं दुहिनगिर्गण्ये दुलयितुं
गवीन्द्रा कल्पन्दे कदमम बिबिविरिञ्जि प्रदुद्रयः यथा लोकौ सख्यात् यमरलराणयान्ति मनसा तारोभिर्तिस्रमभाम् अभिविक्रिसासु युक्तपदवीम् नरं वर्ष्यां सं नयनविरसं नर्मजुसुजडं दवाबाङ्गलोके बदितमनुता वन्दि सदसः गलद्वेनिबन्धा कुशलसविश्रेष्ठदस्यां खडादृद्गञ्ज्यो विकलतुकूलयुवदयः सितौ सौ पञ्चातसुत् विषमति कल्पञ्जासुत् दके स्फुतासेत्वा वाषष्टिः चतुरति कबञ्जासुदनिले दिविद्विष्टत्रिंशन् सन्मसि सदुष्टसि ऋतिये मायूकासेदाम्बयोरिदव पादां जयुगम् सरज्योद्वस्तुसुद्धां शशियुधर्जडाज्युड्मघटां वरद्राजाराणस्य पडिकड्यकीटापुस्तककरणां स्कुरुणाद्वानत्वां कदमिव शदां संनीततते मधुकीष्टे रक्षामा मधुरिमधिमधिरिणा पणिदयः कवीन्द्राणां सेदः कमलवनबालापपरुषिं भजन्ते ये सन्दः कति सदरुणमेव भवतिम् विरिञ्जिं प्रेयस्य तरुणतरशृङ्गारिलगरी कबीराभिवर्गप्रवेद विदत्ते तति सदां रञ्जनाममी सवित्री पीर्वाचां शशिमणिशिलाभङ्गऋषिपि वसिन्याद्याभिसद्वां सकजननि सञ्जित्यदियः सकत्ता काव्यानां भवति महतां पङ्गिऋषिपि वशोभिर्केयके देवी व्यतवदनं कमलो मोदमधुरै धनुच्याभिस्ते तरुणधरणीसि शरणिभिः दिवं सर्वामुदी मरुणिमणिमग्नां स्मृतियः भवन्यस्य दृश्येत्वनहरिण्यशालिनयना सहोस्वर्वस्य वस्य गतिगतिन कीवाणके कणिका मुगं बिन्दुं गृत्वा गुसयुगमददस्य ततोः हर्दां ध्यायेद्यो हरमहिषिते मन्मदकलाम् सहसत्यसङ्ख्यशोभं नयदिवन्त्या इदयतिलकु त्रिलोक्यायां न्यसं भ्रमतिरविन्दसंयुधुकाम् क्रन्दिमङ्गेभ्योः किरणिकुरम्बामिरत्रशं हृतिद्वामादेतै हि मकरस्य मूर्तिदिव्यमयः स सर्पाणां दर्पं समयति सहुन्तादिवैवे ज्वरान् दृष्ट्वा सुखयति सुधाधारशिरयाम् दडिल्लेकादन्वीं दपणसैषि वैष्णानमयीं निशान्मासन्नाभ्यभ्यूरि कमलां दवकलाम् महापद्माडव्यं मृतिदितं कमलमायेन मनसा महान्त्वस्येन्दो तततति परमालातलगरीं भवानी द्वां दासे मयि विदरदृसृष्टिं करुणा मिदिस्तोदुं वाञ्छन् गदयति भवानी द्वमिति यः द्वैत्वं तस्मै दीससि निजपुसद्य पदवीं मुकुन्द ब्रह्मेन्द्रस्फुटकुटमकुटनीराजिपदाम् दिव्याकृत्वा वामं
वपुरि परित्रेण मनसा शरीरात्मसम्भो रबरमभिसङ्गे हृदमभूत् यदेदत्वरूपं सकलमरुणाभं तिरिनयनं कुशाभ्यामानरं गुडिलसश्रीसूडालघुमगुडं जगत्सूते दाता हरिरवतिरुद्रकिस्पयतये धीरस्गुर्वाणें तत् स्वमभिवरिभुरि सदश्रियति सदा पूर्वसर्वं दतितमनुकृह्णानि स शिवः ध्वजानामालभ्यं किसनसलितयोरभ्युलति कयो ध्यानां देवानां द्विगुणजनिनादं दव शिवे भवेद्भुजा पूजा दव शरण्योर्यो विरचिता दता हि हृद्वपादोद्वहनं मणिपीडस्य निकटे स्थिता हि एते स्वन मुकुलितकरोत्म समुगुडा विरञ्जी पञ्चत्मी विजन्ति हरिराप्नोति विरतिं विनाशं गीनोषो भजति दणतो यादि निधनम् विदन्ती महेन्द्री विदरिभिः सम्मीलितरुषा महासंहारेऽस्मिन् विकरति सदीद्वद्बदिरशौ जपो जल्पे शिल्पं सकलमभिमुद्रा विचरसनां गदिप्रादकसिन्यग्रमणमनसना यागुदिवितिः प्रणामास्लां वेसस्वग सुकलमखिलवात्मनमनतुरुषा सबर्या बर्यायस्त भवतु यन्मे विलसितम् सुतामाभ्यास्वत्य प्रदीपय जरामुर्युद्यहरिणीं विबन्यन्ते विश्वे वितिसमतागद्यानि विशतः करालां यक्ष्वेलं कबलतिवत कालकलना न शम्भो सदन्मूलं देवजडनिदाडङ्गमहिमा गिरिजं वैरिञ्जं बरिहरपुरकैडभेदव गडोरे कोडीरे स्खलसि जहि जम्बारि मुगुडम् प्रणम्रेश देशेषु प्रशभमुपदश्य भवनम् भवस्याभ्युद्याने दव परिजनो गतिर्विजयते श्वेतेहोद्भूतारिभिः रह्मृणी प्राणिमात्यभिरभितो निःशेषे नित्ये द्वा मखमिति सदा भवयति यः किमाचर्यं दस्य त्रिनयनसंरतितुं तृणयतो महासंबद्धाग्निर्विर्चयति निराजनविधिम् सदुष्टेयो तन्त्रै सकलमधिसन्धाय भुवनं स्थिलस्तत्तिस्तसतिस्परसवदिन्द्रै पशुपतिः बुनस्बन्धै बन्धा दकिलपुरुषार्थैककटना स्वतन्त्रं देने तन्त्रं किशिततलमावधितरतिदं शिवशक्तिकामाख्य किसिरदरविसहितकर्णः स्मरोऽहं स्कन्दन पारतनु परमाकरय अमीहिरुलोकासि विस्तिरुब्रवास्नेहकडिता भजन्ते वर्णास्ते दव जननी नमावयवयदाम् स्मरं योनिं लक्ष्मीं दिरितयमितमादौ दवमनो निरान्देके नित्ये निरवति महाभोगरसिका भजन्ति द्वां सिन्दामणिकोण भीमदासवलया शुभाग्वानज्वहन्दः सुरभिकृतदाता सुरतिसतै
शरीरं द्वं शम्भो संससिमिहिरवक्षोरयुगं दवात्मानं मन्ये भगवती नवात्मानमनघम् आदस्येसिद्योयमयुभवा सादाधरणयदया सिदसम्भो सम्भावां समरसस्परानन्दपरयो இந்த மரணயோ மனஸ்த்வம் व्योमदिवं मरुदसि मरुत्सारधिरसिहि दिवामस्त्वं भूमिसि द्वयि परिणदायां नहि परम् द्वमेव स्वात्मानं परिणमयितुं विश्वभूषा सिदानन्दकारं शिवयुवति भावेन बिभुरुषे द्वावाञ्जे सक्रस्तं तबनससिकोडित्युदितरं भरं शम्भुं वन्दे परिमिलितबान्वस्वं परशिता यमाराध्यन् भक्त्या रविशिशिशिशिवामविषये निरालोके लोके निवसति हि बाललोकभुवने विशद्वौ देशौ दस्पकर्यविशतं योजमजनगं शिवं सेवे देवीं बेसे शिवसमायवसितां ययोगान्द्यायान्द्या ससिगृणसारूप्य सरणे वितूतान्द्रेद्वान्दा विलसति सकौरैव जगति समुन्मीलत्संविद्कमलाकरन्दैकरसिकं भजेगं सदद्वन्द्वं किमपि महतामानासरसम् यतालाभत्निष्ठतः गुणिविद्या परिणतिः रिया दत्ते दोषात् गुणमखिलमद्भे भयैव दवस्वादिष्टाने हुतदहमतिष्ठाय निरतं दमिडे संबद्धं जननी महतीं दां च समयाम् यथा लोके लोकान् दगति महति क्रोधकलिते दायातराय दृष्टिः ससिमुबाचारं रसयति दडिद्वन्द्वं सत्य तिमिरपरबन्दिपुरण्या स्फरन्नानारन्नाभरणभरणतेनेन्दरणिसम् दवस्यामेहं कामभिमणिपूरैकशरणं निषेव वर्षन्दं हरमिहिरद्दब्धं दिरिभुवनं दवारे मूले सहसमयाय नस्परया नवात्मानं मन्ये नवरसमहाताण्डवनडम् उभाम्यां ये मोद्यम विवितिमुत्तेस्य दयया सदानाद्भ्यां जन्ये जनकजननीमज्जगतितं कदैर्माणिक्यध्वं ककणमणिभीषान्दरगडितं गिरीडं देहैमं हिमुकिरिसिते क्रीडयगैः सडीडे यच्चायाचूरणसुबुबलं सन्द्रसकलं धनुसौराणिशीरं किमति न निबन्धादिदिशिनां दुणुद्वान्दं नस्तुलितलैलेन्दीवरवनं गणसिनेकिसलक्षणं सिगुरुणि गुरुम्बं दव शिवे यदीयं सौरभ्यं सगजमुबललुब्धुं सुमनशो वसन्त्यस्मिन् मन्ये बलमतर्णावाडि वीडापिनां दणोकीस्मं नस्तवदनवसौन्दर्यलगरी बरीवाहन् स्रोतः सरणिरिव सिन्धुसरणिः वहन्ती सिन्दूरं
प्रबलः परिभारदिमिरः द्विसामभृदीह कृतदमिव नवीनार्ग्रणम् अरालै स्वभाव्याद लिगिलक्यपसर्विकरलगै बारीदं देवक्त्रं बरिहस्ति बङ्गेरुहरिषिं दरस्मेरे यस्मिन् दशनरुसि किञ्जल्से करुचिरे सुकन्दौ माद्यन्ते स्मरत खनचक्रसमधुलिकः ललाटं लावण्यत् युधि विमला मा भाति दिदवयक वैद्यं धन्मन्ये बहुडकडितं सन्त्रुसकालम् विपर्यासन्ध्यास्त्वः भयमभिशम्भूय समितः सुदालेबस्युति परिणमदिराकाहि मकरः ब्रोबुक्ने किञ्चित् भुवनभयङ्गविव्यसनिनी द्ववेत्ये नेत्राभ्यां मधुकरुषीभ्यां धीर्तनुगुणम् धनुर्मुन्ये सव्येत्र तरकतरकीतं धरतिपते प्रकोष्ठे मुष्टौश्च सदगति निगूढान्द्रमुमे आकसुते सव्यं धवनयनमार्कत्मकतया द्रियां वामं देजे श्रुतिजतिरजनीनायकदया द्रिदाये दिश्रीश्रीः श्रीश्रीलितहेमबुर्जर्षि समादेये सन्ध्यां दिवसे वसिन्ययोरन्देरि सरीं विशालां कल्याणी सपुडरुसिरयोते कुवलयै किरुबातराधार किमपि मधुराभोकवदिका अवधिदृष्टिस्ते बहुन्दरगविस्तार विजया ध्रुवं दन्दनामं वरण्ययोग्या विजयते कवीनां सन्दर्पस्वकमरकन्दैकरसिकं कालाक्षव्येक्ष्यसे परमरकलभौ किरणयुडगम् अमुञ्जन्दो दृष्ट्वा नवरसद्वादतरला वसूया संसर्गात् तलिकनयनं किञ्चिदरुणम् शिवे शृङ्गारात्रया रातति दर्जनी दुष्गुणपरा शरसो गङ्गायां किरसि सरिते विस्मयवती हराहिभ्यो बीता सरसिः सौभाग्यजयनी सखी सिंश्रीदे मयि जननी दिष्टिस्करुणा कते कर्णाभरणं करुदैव भक्ष्माणि ततति बुरोम्बेत्वचित्तं प्रसन्नमस्विदा रावणफले इमे नेत्रे गोत्रात् रघुपति कुलोत्मं सख्यलिके दवाकर्णागृष्टस्यं मरसविलासं कलयुतः विभद्रैर्यं वियति करितले लीलाञ्जनतया विभाद्वन्दन्नेत्रे त्रिदयमितमिस्सानतयिते पुनःसिष्टिं देवान् दृघ्नहरिरुद्रणभरदान् रजसद्वं बिभ्रद्धम् इति गुणनां धीरमयवे पवित्राय कर्तुं नः पशुपतिरादिहृदये दयामिद्रैनेत्रै ऋणतम्यबलसमयाममऋषिभिः न त शोणो गङ्गा दबणदणयेदि ध्रुवममुं द्रियाणं द्रीतनां मुबणयसि संवेदमकणगम् निमेषान्वेषाभ्यां प्रलयमुतयं यादि जगति दावेद्यागुसन्दो
धरणितराजदनये द्वे मे सजतवं जगत्तिथिमशेषं प्रलयतः परीन्द्रादुं संगे परिहृदणिमे सादृशः दवापर्णे कर्णे जबनयन वैशून्ययसहिता नलिप्येन्दे दोये नियति मणिषो सबरिकिका इयं शरीर्म्यञ्जञ्च दचपुडगाढं कुवलयं जहाति प्रीत्यसु निशिसविगडप्य प्रवस्यति दृशां विरागीयस्य तरदलिदलोद्बलरुषा दवीयां संदीनं सनपय कृपाया मामभिशिवे अनान्यायं धन्यो भवति न च ते हरिणयता वने वा हन्ये वा समकरणी पादो हि मकरः अराळं देपालियुगलकमकराजन्दनये नागेशात्मा दत्ते कुसुमशरकोदतण्डकुदुकम् तिरश्रेणु यत्र श्रवणपथमुल्लङ्घ्य विलस ज्ञानाभाङ्गो व्यासङ्गो दिशति सरबन्धो निशेषणाम् स्फुरत्कण्डोऽम्भोगप्रतिफलितदाडङ्ग्यकुलं सदुचक्रं मन्ये दवमुखमितं मन्मदरथम् यमऋष्यदृहस्य निरतमर्केन्दुचरणं महावीरो मार प्रमदपतये सञ्जीवतये सरस्वद्य सुकृमितं दलही गौलौरगी पिबन्द्या सर्वाणि सर्वणसुलुकाव्यामिरलम् समत्कारस्कलाका सलितसिरसकुण्डललकनो गुण जगत्काणतारै प्रतिवसनमाष्ट इव ते अर्सो नासावांसस्य हिनगिरिवं सत्वजपडी वदीत्यो नेद्येय बलदुबलमुस्कुगं कुञ्चितं वगणान्द्रमुक्ता शिशिरधरि निःश्वासकलितं समृद्ध्या यत्सां भगरविषये मुक्तार्मणिधरः प्रकृत्यारभ्यस्त दवसति दन्द्यचरुषये बृहद्वस्ये सातरुष्यं जनतयुबलं विद्वृत्तमलता न बिम्बं तद्बिम्बप्रतिफलानरागतरुणितं दुलामध्यारोढं कथमिव विलज्जेत् कलयः स्मिदञ्ज्योद्गानाजालं दववदनन्दरस्य पिबतां सहोराणमासीत् तिरसदय सञ्जाजुडम्बा अतस्ते सीतां सोरं दलहरीर्माणुसुचयः बिबन्धि स्वजन्दं निशि निशि ब्रूसं गाञ्जितजगत्य अविश्रान्तां बत्युर्गुणगणगताम्रेडजनभा जबा पुष्पाजादा दवजडनि जिह्वा जयति सा यदक्रास्यानि स्फटिकरुचितचय विमयी सरस्वत्ये मूर्ति परिणमति माणुक्य बुसगा रणे जित्वा दैत्यान् बहुरुदसुरस्थिरैकवशिपीर्निवृर्दयित्वा चण्डां स्त्रीचत्रिपरिहुरनिर्माल्य विमुखै विशाखेन्द्रोपेन्द्रै सविशिविर्चूरक्षैहलया
विलीयन्ते मादस्द दवदवदनादम्बुललभक विभञ्जा कायान्ति विविधममतानं पशुपते दिव्यारप्ते वक्तुं सलितरससाधुवशने ततीये मैदूर्यै बलबीदतिन्दी कलावरं निजां वीणां वाणी निसूलयति सोलेन निपूर्तं कराक्रेण सुपृष्टं दुहिनकिरीनवत्सल्यसलतया गिरिश्रेण स्थितं मुहुरतपाणुगुलतया करकाग्यं सम्भो मुकुरवृन्दं किरीशुते गादङ्गारं प्रमुस्त्व शिबुकमुं रघिं निहितं भुजोर्लेशान् नित्यं पुरदमयुधकण्डकवती दवगिरिवा दद्दे मुखकमलनालस्मरयिमियम् स्वतस्वेता काला गुरुभुजन्बोललमयिना मृणालीलालित्यं बहति यतोद्वारलतिका कलेरेकास्ति गदिकमगकीनैकनिपुणे विवाहन्यदभृगुगुणगसङ्गायद्भृदिभवः विराजन्ते नानाविधः मधुराररागकरभुवां द्रयाणां ग्रामाणां सितिनियमसीन इव ते मृणालीमृतैद्वीणां दवभुजालातां सदसृणां चतुर्पि सौन्दर्यं सरसिजिभवसौन्दिवदनै नकेप्य सन्दर्श्यन् प्रथममतनादन्दकरिभो चदूरां सीर्वाणां समभसहस्रदन्नबणदिया नलिनरागं विगस्तसां कराणां देगान्धिं गदयां गदमुखे गयाद्विवासाम्यं भजतु कलया हन्दकमलं यदि ग्रीडलग्स्रे शरणदललाक्षारसर्सनं समं देवी स्कन्धद्विभवन्यद्भीतं स्तनयुगं दवेतं नाकेतं हरदु सततं प्रसन्नतमुखम् यदलोक्यासङ्गकुलितहृदयोदयो शासनजनकः स्वकुम्भौ हेरम्ब परिमुसदि सत्येन जडति अमुते वक्षजमृतसारणिकुद्भौ न सन्देहस्बन्धो न बदिबाधा कोय मनसिनः बिबन्धौ दौ यस्मात् विदिदवतु सङ्गरसिकौ कुमारवद्याभिद्व्यर्विदवदनकरञ्ज्योतिर्ननौ वहत्यम्बस्तम्भे रमणतनुजकुम्भप्रकृतिभिः समारब्धाममुक्तामणिपीरलमां हारालधिकाम् कुचभोगो बिम्बादररुसितिबिन्दसबलयितां प्रताभव्यां मिश्रां पुरदमयुधुकृत्मिवते दवसंज्ञं मन्ये धरणितरकन्ये हृदयतः भवय बारवारः बरीवगति सरास्तमिव दयायत्यादत्तं द्रविडशीसुरास्यवद्यदवयत् कावीनां प्रौढं नां मार्जनिकमणीयकवयिता हरे क्रोधज्वालाभिवलिभिरविडे भवभुषा
कबीरेतैनाभि सरसीकृत दसंगो मनसि जग समुद्रौ तस्मात् सलदनये तु मलतिका जनस्तां जानीते देवजननी रोमा बलिरिदी यते दत्कालिन्दी धनुरधरंगा कृति शिवे गिरुसे मध्ये किंज जननी दवयत्पादी सुतियां विमर्त्य गण्यो अन्यं कुससगलो योरन्दकदं धनुभूतं व्योम प्रवसिते वानाभिं गुगरिणीं स्थिरो गंगावर्धक स्तनमुकुलो रोमावलितः कलावालं कुण्डं कुसुममशरते जोहितभुजः रतेर्लीलाकारं किमपि बिदवनाभिर्कृसते बिलद्वारं सिद्धे गिरिनयनयनां विजयते निसर्गसीनस्य स्तनदडबरेण किलजमधुसौ नमन्मूर्ते नारी तिलकसनैकदृष्टे इव शिरं दे मध्यस्य दिष्टितडिनीरदरुणा समावस्थास्ते मां भवतु कुशलं शैलदनये कुशलसत्यस्विद्यत्तटकडितकूर्यास्विदुरौ कशोन्दोरमूले कनककलशौभौ कलयता दौदुरदं बङ्गात् दलमिदिवलगणं धनुभुवा दिरितानत्तं देवी दिरिवलिवलिलै बिरिवा गुरुत्वं विस्वादरं किसिदितरपदि पार्वती निजा निदां दाचिन्दिद्वैहरण्यरूपणे निदते अदेष्टे विस्तीर्णो गुरुरम्यमेश्वरं वशिमतिं निदं प्राग्भारस्ततकथयुति गुद्वं नयति च गरीन्द्राणां सण्डान् गणसकतलिकाण्डिपडली मुवाप्यो मुरुभ्यां यममुभिनिर्जित्य भवति सुरद्दाभ्यां बत्यो प्रणिधिगिडीनाभ्यां ग्रीषुते विरिञ्जे जानुभ्यां विबुधकरिकुम्भद्वयमसि भरयजेतुं रुद्रं दिवि गुणसरकलौ गिरिशते निसंगौ जङ्गेत विषमौ विशुको पाडमर्कते यत्करे संदे दसूरो बलोपादयुकली नकारीर्चदमानग सुरमगुडसान निशतु श्रुतीनां मूर्तानो दतदिदौ यौ शेखरदया माभ्यो माद सरसि दययो देहि शरणो ययो बात्यं बाधव पशुपति जडजोड्यतडिनी ययो लाक्षा लक्ष्मीर्वरुणहरिचूडामणिऋषिः नमो वाहं ब्रूमो नयनरमणीयाय बदयो स्वदवास्मै स्मन्वाय स्फुटरुषि सररसकवते असुग्यद्यन्द्यन्दं यदपि अनन्यस्पुरुहयते वसूनामिस्सानः प्रमथवणङ्गेळितरवे मृषा कृत्वा गोस्रस्कलनमत वैलक्षणमितं ललाटे ब्रदरं सारणकमले दाडयदिते सिरादन्दशल्यं दगणगुरुदमुन्मूलितदवता दुलाकोडिग्बाणै
गिलिगलिदमीशानरिबुणगा हिमानि हन्व्यम्यं हिमुकुरीनिवासैकसदुरौ निसाम्यानित्राणां निसिसरमाबाकेन स विसदौ वरं लक्ष्मीपात्रं श्रेयेमिसृजन्दं समीनां सारोजं द्वद्बादौ जननि जयेत्से जिब्रहिं पदं ते कीर्तीनां प्रपदमदं पदं देवी विभतां कदं नीतं स्तभी कडिनकमडी कर्बरदुलां कदं वा बाहुभ्या मुभयमणकाले बुरपितां यथादायस्न्यस्तं दृशति दयामानेने मनसा नकैरानद्रीनां करकमलैंसोऽसभिससिभिः शृणूनां दिव्यानां सकस्तैव ते सन्धि शरणौ बलानि स्वस्तेभ्यः किसलये ग्रहणां तदददां दारिद्र्येभ्यो भद्रां श्रियनिसंहन्य दददौ तथा दानि दीनेभ्यः श्रियनिसम्मासानुकृतऋषिः ममन्तं सौन्दर्यकरकरमन्दं विकृतिः दवास्मिन् मन्त्र सरसबकसुबकयादचरणे निबञ्जन्म मज्जीवः करणचरणष्टानशरणतां बदनीयाश्रगीरडि परिचयमिवाब्द मनसा स्कलस्कन्दे केलं भवनकलगं सा न जगति अधस्देशां शिक्षां सुभगमणिमञ्जीरणरणितः जलान्धसक्षाणां चरणकमलं चारुचरिते गदादस्ते मञ्जुत्वं द्रिहरिनहरेतरेश्वरपृतः शिवस्वच्छायाग गडितपडप्रजदपट द्वितीयानां भाषां प्रतिबलनरागानुदया शरीरी शृङ्गोरो रस इव दृशां दोगित्विकुतुकम् अरोलोकेशेषु प्रकृतिदिशमरमन्दसहिते शिरीशाभचिद्दे दृशतु बलशेबा कुशतडे वृषं दन्वी मध्ये भृतुदृशी जारेहि वसिये जहुद्रादं शम्भो जयति करुणा कासितरुणा कलङ्गकस्तूरी रजनिगरी बिम्बं जलमयं कलाभिकर्पूरै मरकदकरण्डं निबडितम् आतस्वद्वभोकेनौ प्रतितजनितमितं ऋग्गुगवरं विधिर्भ्यो भूयो निपीडयदि नूनं द्वकृते बुरारेन्दिरेन्दपुरमसि ददस्वच्चरण्यो साभर्यामन्यात तरलकर्णनमा सुलभा तथा हेतोनीता शतमकमुखा सिद्धिमतुलां दावद्वारो बान्धस्तिथितिभिरणिमाद्य बिम्बरा गलत्रं वैद्याद्रं गदि गदि भजन्ति न कवय श्रेयो देव्या को वा न भवति बति कैरिबदनै महादेवं हित्वा दवसदि सदी नाम चरमे कुशाभ्यामशङ्ग गुरवकतरोरभिष्यो जुलभः गिरां रां गुरुदेवं दृहाणि हिरिणिहाणि मवितो हरे पत्नीं पद्मां हरसहसीरमद्रिदनयां दुर्यागाभिद्वं
तुरधिकमणि सीम महिमा महामाया विश्वं भ्रमयसि पर्वण्य महसि कथा काली माता कदय कलिता करसं बिबेयं विद्यार्थी दवसरण निर्णेजन जलम् प्रकृत्या मूगानाबीच कविदारा कारणदया कदा दत्ते वाणी मुखकमलताम्बूलरसतां शरद्वद्यां लक्ष्यां विधिहरिस्बध्नो विकरताय रते बाधिस्बद्धं शिथिलयति रम्येन वपुषा शिरं जीवन्येकिष्यभितसुभाव्यवतिकरग परानन्दबेक्यं रसयदि रसं द्वद्भजनवां प्रीतिविज्वाला प्रीति वशकरिण नीराजनवितिः सुधा सुदेशचन्दरोबलजललैवैकर्यरचना स्वैकीरम्बोबी सलिलनिति सौहृद्यकरणं द्वितीयापि रागो विश्वजननिवासं स्तुतीर्यं द्वितीयाभिवर्गं विश्वजननिवासां दुरीर्यं द्वितीयाभिवर्गे विश्वजननिवासां स्तुतीर्यम्